आई लव यू कोनो खराब शब्द नहीं के। जब खूबसूरत इंसान बा चाहे चीज़ बा, चाहे एक माँ अपना बेटा के भी आई लव यू बोले तो ओकर मन तो ऐसा नहीं कि आई लव यू ज़रूरी नहीं कि प्यार में ही बोल देला। कबो कबो केहू पसंद आ जाला पहले नज़र में तो इंसान आई लव यू बोल देला। उहे हाल बा कि हम एगो डांसर बानी, हम अपना के जानत तनी, हम कलाकारी 2-4 घंटा खातिर देखावे गइल बानी, तो अगर सडनली हमरा क्यों आई लव यू बोला था तो हमहू आई लव यू टू बोल दी ना। उससे का हो जाए, ज़रूरी थोड़े नहीं कि हमनी का बियाह हो जाए चाहे उससे कुछ हो जाए। तो आई लव यू टू काहे कि वहाँ के इतना टाइम देकर हमनी के प्रोग्राम देखे आवे नी, आ हमनी के वीडियो इतना बना के उहो लोग वायरल करे में उन लोग के भी बहुत हाथ बा, सपोर्ट बा। तो हम वो लोग की काहे उल्टा बोली। आ नंबर देवे को सिलसिला जन बा, हम अपना माइंड में सोचे बहुत हंसी ना जब केहू नंबर लिख के देला तो हम कही ना आज हमारे प्रोग्राम देखे आइल बनी लोग तो हमरा के नंबर देख के कितना लोग कहे लगी अगर नंबर पर फोन ना करबू नु तो हम तारा खातिर जान दे दे। और हम सोची ना ये बतिया कि जब अगला दिन ही दूसरा प्रोग्राम में जाई लोग आ ओ लड़की के भी देखे कई लोग दूसरा लड़की की हमरा के तरह से प्यार हो गइल बा, है नंबर पर फोन ना करबू तो हम तारा खातिर जान दे दे। तो हम वो बात खातिर कबो सीरियस नहीं की भइल, और हमेशा वो एंटरटेनमेंट एंजॉय के नाम पे हम ली ना। और